सोनू कहाँ बाजार मोतिहारी है, कहाँ बाजार मोतिहारी। कोई बियाह हम मन नहीं भावता, कोई बियाह हमर मन नहीं भरता, से जिया पर गोइनी न भाता राउ करता। कोई बियाह हमर मन नहीं भरता, से जिया पर गोइनी न भाता राउ करता। कोरवा में धके सखी हमके समझावता, रवे के कइल लइका भतर खेलावता, रवे के कइल लइका भतर खेलावता, रवे के कइल लइका भतर खेलावता। कोई बियाह हमर मन नहीं भरता, से जिया पगैनी भद्रा कबो नहीं करता। कोरवा में धके सखी हमके समझावता, रवे के कइल लइका भतर खेलावता, रवे के कइल लइका भतर खेलावता। सोनू रवे के कइल लइका है, कहाँ बाजार मोतिहारी है, कहाँ बाजार मोतिहारी। भतर खेलावता। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर। मिक्स बाय सहनी हाँ हाँ मौगा भतार मिलल दूधू छिपा खाता, हमारा के छोरी उतरे ने मोने जाता। का कहिए सखी मौगा भतार मिलल दूधू छिपा खाता, हमारा के छोरी उतरे ने होने जाता। घरवा में बैठे उतलई का सुतावता, रवे के कइल लइका भतर खेलावता, रवे के कइल लइका भतर खेलावता। सोनू गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर। रवे के कइल लइका है, कहाँ बाजार मोतिहारी है, कहाँ बाजार मोतिहारी। भतर खेलावता। राज रसीला सुन के कोई देला हाला, चंदन राइटर के कुछो न बुझाला। राजा नितेश सुन के कोई देला हाला, राइटर चंदन के कुछो न बुझाला। मुकेश दीवाना के सभी बात बतावता, रवे के कइल लइका भतर खेलावता, रवे के कइल लइका भतर खेलावता। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।